सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश में होयल 13 विधानसभा में उपचुनाव के परिणाम निकल गेल। कांग्रेस 4, तृणमूल कांग्रेस 4, भाजपा 4, आप 1, डीएमके 1 त एगो निर्दलीय प्रत्याशी के भेटायल सीट। बिहार के रुपौली में राजद जदयू के हो गेल खटिया खाड़, निर्दलीय शंकर सिंह मारलन बाजी। जम्मू कश्मीर में एलजी के ताकत बढ़ावल गेल, जेकरा लेके विरोधी पार्टी जतौलन विरोध। 46 बच्छर बाद पुरी जगन्नाथ मंदिर के रत्न भंडार खोले लेल प्रशासन हो गेल तैयार। जियो वर्ल्ड सेंटर में पहुंच के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राधिका आनंद के देलन आशीर्वाद। डॉक्टर राम प्रसाद सिंह अंतर्राष्ट्रीय सम्मान आज पटना कॉमर्स कॉलेज में होल संपन्न। मेदिनीपुर में ट्रक एम्बुलेंस के टक्कर में 6 आदमी के हो गए मौत। पटना के सुपर सिटी एनक्लेव में लगल आग, बिल्डर के हो गए मौत। खनुआ नदी पर बनल पुल धंसल। बाढ़ से पूरा देश है तबाह, 15 जुलाई तक यही रहत दशा। ट्रंप के भेटायल एलन मस्क के समर्थन, एलन मस्क ट्रंप के दिलन भारी चंदा। दक्षिण गाजा में इजराइल कैलक हमला, 71 आदमी के है मौत के खबर। पाकिस्तान के पूर्व सीएम इमरान खान पर फर्जी निकाह मामला हल, जेकरा से हो गलन बरी। नाइजीरिया में परीक्षा के दरमियान छत गिरे से 22 छात्र के हो गए मौत। महाबोधि सांस्कृतिक केंद्र में पानी घुसे के बाद डीएम देलन आदेश कि नाला पर अवैध बनल अतिक्रमण हटावल जाए। पितरपख मेला के लेके निकालल जाए तर्पण स्मारिका, जेकरा पर होयल विचार विमर्श। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 515 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलन। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में डॉक्टर रामकृष्ण रहलन उपस्थित। गया जी में शुरू हो गए जहां तहां रोपनी के काम। आमस के बनाही में दहेज के लेके एगो विवाहिता के घर के लोग कर दिलन हत्या। और अब कुछ खेल के समाचार। भारत चौथा टी20 मैच में जिम्बाब्वे के 10 विकेट से हरा के सीरीज में 3-1 के बढ़त ले लेल। आज खेलल जाए यूरो कप के फाइनल मुकाबला इंग्लैंड और स्पेन के बीच खेलल जाए। उन्हें विल्डम्बन के फाइनल में कार्लोस अनवराज के मुकाबला नोकावक जोकोविच के साथे होए और क्रेजिया कोपा पाओलिना के हरा के बनलन विल्डम्बन के किम। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।